में देह जबे राजा रगराला मिलेला मजा बाकी तोहरा ना बुझाला कि फोनवे पे देखी कहिया से हरब तो बोल वीडियो कॉल पे राजा अब की का करब बोल वीडियो कॉल पे राजा। अरे रही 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 दरोगा जी, अरे तो होलिया में एक दिन खाती कानून अपन तोड़ दी, होलिया में एक दिन खाती कानून अपन तोड़ दी। आ पियले बारे सैया जी इनका के जल्दी छोड़ दी। अरे जतनामा से पिसले रही चटनी आहिरे चटनी तो चटनी चाट गइल चटनी चटनी तो चटनी चाट गइल चटनी आहरे चटनी। हऊ ध के रंग में तोर जो बनावा रे अरे सुन लुलिया तो जाने मारे ललकी तोर टिकुलिया ए लुलिया। गावे घूमी घूमी पिया बाबा सगरो खोजात ए भौजी तो 4 दिन से होलिया में पिया बाबा घर से ना पाता ए भौजी। तो गावे गावे घूमी घूमी पिया बाबा सगरो खोजात ए भौजी तो 4 दिन से होलिया में पिया बाबा घर से ना पाता ए भौजी। 4 दिन से होलिया में पिया बाबा घर से ना पाता ए भौजी। आरा के ओठलाली लगवलू बगसर के बाली नावा दाके नथुनी त केवना जिला के जलेबी हाउ ए बबुनी।